नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दुर्गेश सिन्हा दुलरवा, आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल मया के बोली भाखा। संगवारी हो, जैसे कि जानथव कि मैं बेरा बेरा मा अलग-अलग वीडियो लेके आवत रहिथव हमर कला संस्कृति, हमर बोली भाखा ले जुड़े। अउ आज अइसने ही वीडियो आप मन के संग साझा करे बर, आप मन ला दिखाए बर मैं हव बांधा बाजार मा। अउ बांधा बाजार आप जानत हो, व्यावसायिक रूप ले काफी नाम है बांधा बाजार के। ये बांधा बाजार राजनांदगांव से जेन चंद्रपुर हाईवे है, वो हाईवे मा बसे है। अउ भविष्य मा ये स्टेट हाईवे हा नेशनल हाईवे मा बदलने वाला है, नेशनल हाईवे बनने वाला है। तो मैं बांधा बाजार एकर सेती आहूँ कि बांधा बाजार से लगे हुए एक गांव है, जेन काफी चर्चित है और छत्तीसगढ़ मा कला संस्कृति के नाम से काफी जाने जाथे। जी हाँ, मैं बात करत हूँ लोक रंजनी दैहान के कार्यक्रम के। छत्तीसगढ़ के एक ऐसे लोक कला मंच अउ हमर छुरिया ब्लॉक के एक चर्चित लोक कला मंच लोक रंजनी दैहान बांधा बाजार आप मन ह सुने होहू। अउ एकर कार्यक्रम के प्रस्तुति ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि अधिकांश मध्य प्रदेश में होवत रहिथे। तो आज आप मन ला मैं वो दैहान के गांव ला दिखाहूँ कि वो गांव कैसे है, अउ अगर वो गांव में पहुँचे के बात करन तो कैसे पहुँच सकथन। ये जेन बांधा बाजार है, इहाँ से दैहान जाए बर रास्ता है, ओकर माध्यम से हमन हा दैहान तक पहुँच सकथन। तो आज आप मन लेके जाबो भैया क्रांति बसु कृत संचालित लोक रंजनी दैहान के गांव मा, अउ आप मन ला देखाबो दैहान ला, अउ संगे संग भैया क्रांति बसु जी के घर ला घलो देखाबो कि दैहान मा कदे करा उकर घर हावे हे। तो आप हमर ये वीडियो मा बने रहो, अउ अगर आप हमर चैनल मा नवा होहू तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो, अउ ये वीडियो देखे के बाद अपन कमेंट्स जरूर बताहू कि कैसे लगिस आप ला ये वीडियो हा। तो चलथन दैहान लोक रंजनी के गांव मा। त संगवारी हो, ये जेन मंदिर देखत हो आप मन हा, इहाँ ले हमन हा गोठ बात के भी शुरुआत करे हन। अउ एकर आघू म जेन मार्ग है, जेन रोड है, वो स्टेट हाईवे हरे, जेन रायपुर से चंद्रपुर ला जोड़थे। अउ एती जेन देखत हो, वो जाथे राजनांदगांव, जेन इहाँ ले लगभग 40 किलोमीटर के दूरी म हवे। अउ ये जेन सीधा जाथे, वो जाथे ब्लॉक मुख्यालय अम्बागढ़ चौकी, जेन लगभग इहाँ ले 10 किलोमीटर के दूरिहा म है। अउ ए डहन जेन तीर हमन अभी मुड़बो जेवनी बाजू म, वो जाथे सीधा जोरातरई। इहाँ ले लगभग 1.5-2 किलोमीटर के अंतराल म हमन ला वो गांव मिलही जोरातरई। अउ जोरातरई के बाद हमन ला जेन गांव मिलथे, वो थैली टोला मिलही। अउ थैली टोला के बाद दैहान के पहिली जेन गांव हमन ला मिलथे, वो हे जादू टोला। अउ जादू टोला के बाद फिर लगभग 1-1.5 किलोमीटर के अंतराल म हमन ला गांव मिलथे दैहान, जिहां लोक रंजनी संस्था के गांव हरे। त संगवारी हो, ये आगे जादू टोला। अउ आज के हमर सफर के जेन मंजिल हे, ओकर पड़ाव के ये आखिरी गांव हे। एकर बाद हमन जिहां आप ला ले जाना चाहत हन, लोक रंजनी दैहान के गांव म, वो गांव हमन ला जाए बर मिलही, पहुँचे बर मिलही। त ए कोती जादू टोला ले हमन ला जेवनी कोती मुड़ना हे, अउ वो जेन सोझा रोड जात हे, वो जाथे आमा टोला। अब ए कोती चलथन। अउ लोक रंजनी दैहान के अगर बात करों तो ना केवल दैहान ह लोक कला मंच के लिए जाने अउ पहचाने जाथे, बल्कि वहाँ बड़ सुग्घर रामधुनी के पारंपरिक कार्यक्रम घलो हावे, उहाँ बड़ सुग्घर विजय भारद्वाज जी के रामधुनी मंडली हावे, जौन ह भी दूर-दूर तक जाथे अपन प्रस्तुति ला लेके। अउ ये कोती जेन अब देखत हो, गाँव नुमा जेन दिखत हे, ये जादू टोला के आखिरी छोर हरे। ए डहन अगल-बगल में एक तरफ छात्रावास हे, अउ एक तरफ आप ला हॉस्पिटल देखे बर मिलही, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र। अउ ये जेन देखत हो, ये दैहान के जेन गांव हे, ओकर दृश्य आप ला थोड़ा-थोड़ा दिखत होही। ए डहन जेवनी बाजू म गौठान दिखही आप ला, अउ डेरी बाजू म दैहान के तरिया हावे रोड के बगल म। अउ ये जेन बड़े से आप मन ला मैदान दिखत हे, इही करा दैहान के मेला मड़ई अउ जेन बाजार कुछ होना हे, वो सब इही कर होथे। तो आप मन हमर वीडियो में बने रहो। आप मन ला लोक रंजनी दैहान के संचालक भैया क्रांति बसु जी के घर तक के आप मन ला दृश्य देखाबो। अउ लोक रंजनी के गीत ला आप जम्मो झन जानते होहू, बहुत चर्चित गीत लोक रंजनी म सुने अउ देखे जाथे मंच म, जइसे तोला देखे बर नैना तरस जाथे, जिवरा धक ले लागे रे, अउ टूरी दैहान के, स्कूल के आगू पीपर के पाछू, अउ मर जाहूँ रानी तोर प्यार म, जइसन बहुत अकन गीत हे, जेन ला मनखे आज भी पसंद करथे। अउ ना केवल छत्तीसगढ़, बल्कि छत्तीसगढ़ के बाहर हमर जोन पड़ोसी राज्य हे, हमर राज्य से जुड़े जेन प्रांत हे, वहाँ भी लोक रंजनी के कार्यक्रम देखे अउ सुने जाथे। त संगवारी हो, आप मन ला लेके चलबो भैया क्रांति बसु जी के घर तक, अउ भैया जी मिलही त ओकर संग गोठ बात जरूर कराबो। ए जेन देखत हो, जेवनी बाजू जाथे घुपसाल कोती, घुपसाल से भी आप दैहान आ सकत हो, अउ जेन डेरी बाजू रोड गे हे, वो गेंदा टोला से दैहान आथे। संगवारी हो, दैहान गांव के अगर हमन बात करन, त बड़का बस्ती हे दैहान ह, अउ आघू कोती पूरा बस्ती बसे हुए हे। ए डहन जेन गुलाबी कलर के घर देखत हो, जेवनी बाजू म छानी वाले, वो आवय लोक रंजनी के संचालक भैया क्रांति बसु जी के घर, जिकर माध्यम से पूरा निर्देशित होथे लोक रंजनी ह। हमन ह सुग्घर सुग्घर गीत सुनथन। घर म तारा लगे हुए, तो आज क्षमा चाहथन, गोठ बात तो नइ कर पावन। अउ क्रांति बसु जी के बारे में एक बात अउ बता दें कि इंकर भावी पीढ़ी भी कलाकारी करथे, मन बाप बेटा एके मंच म कलाकारी करथे, वो भी नृत्य करथे। त ये तो रहिस संगवारी हो आज के हमर सफर लोक रंजनी लोक सांस्कृतिक संस्था दैहान तक के। अउ संगवारी हो, आज की वीडियो म अतका ही। अवइया वीडियो म एक अउ नवा गोठ बात संग आप संग भेंट होही। तब तक आपके संगी दुर्गेश सिन्हा दुलरवा ल देवा विदा। जय जोहार। आप हमर संग जुड़े रहो, ओकर बर धन्यवाद। अउ हाँ, हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।